जी सबके सादर प्रणाम। यथा एक शिष्टाचार बा विवेक पांडे जी की एक रचना बा जेके हम आप सबके सुनावत तनी। अच्छा लगी तो अपन दुलार प्यार आशीर्वाद हमेशा के तरह रोज सब देव। बिरहन के भाव बा पति परदेश बाड़न कैसे कहली है कि चैती महीना पिया नाही कि चैती महीना पिया नहीं अइले से जरिया मोरा सुना कैले ना से जरिया मोरा सुना कैले ना। औरत कहती है कि दोरस बयार बहे जब जब देहिया मोर सिहरेला तन तड़पे मन विरह से व्याकुल से जिया पर खरेला कि देखल सपनवा मोर झूठाई रे गईले कि देखल सपनवा मोर झूठाई रे गईले से जरिया मोरा सुना कैले ना से जरिया मोरा सुना कैले ना। कहती औरत कि सोरहो सिंगार भावेला नाही बत्ती सोया भरन काटे नैना निहारे रहिया पिया के दिनो रतिया ताके कि कवना सवतिया परलू भाई रे गईले कि कवना सवतिया परलू भाई रे गईले से जरिया मोरा सुना कैले ना से जरिया मोरा सुना कैले ना। कहतिया दधकत दुपहरिया जसे जरे मोर जवानी बुझस नहीं मन के बीथा करेले मनमानी आरे कवन कालमुही हो कि कवन कालमुही परलू भाई रे गईले कि कवन कालमुही परलू भाई रे गईले से जरिया मोरा सुना कैले ना से जरिया मोरा सुना कैले ना। अंत में कहतरी कोयल कूक मुआवे हमके पपिहा बीस पियावता नीरज देवरा में हना मारी खिली रोजे उड़ावता कि विवेक विरहिनी बनाई रे गईले कि विवेक विरहिनी बनाई रे गईले से जरिया मोरा सुना कैले ना से जरिया मोरा सुना कैले ना से जरिया मोरा सुना कैले ना।